जैनेंद्र कुर्रे, छत्तीसगढ़िया छात्र क्रांति सेना, जिला कोरबा। संगी हो, आप मन देखत हव कि आज हमर एक बड़ी मात्रा म छत्तीसगढ़ म लइका मन बड़े-बड़े पढ़ाई करत हे, डिप्लोमा डिग्री करत हे, इंजीनियरिंग करत हे, लेकिन आज ओमन ला रोजगार नहीं मिल पात हे। तो एकर कारण हमन देखथन कि आज छत्तीसगढ़ म विभिन्न क्षेत्र म अउ हमर कोरबा म बहुत बड़े एक पावर प्लांट हे, बालको एल्यूमिनियम के नाम से जेला हमन जानथन। वो भारी मात्रा म आज परदेसिया मन ला बुला-बुला के इहाँ नौकरी देवत हे अउ छत्तीसगढ़िया मन ला इहाँ नौकरी से वंचित करत जात हे। तो मैं अपन ला ये बताना चाहूँ कि छत्तीसगढ़िया मन ला, यहाँ के जो युवा बेरोजगार मन ला जो पढ़-पढ़ के निकलत हे, अगर ओमन ला नौकरी नहीं मिली तो ओमन कहाँ भीख मांगे जाही कहीं? तो ये जो बालको एल्यूमिनियम कंपनी के जो ये रवैया चलत हे, छत्तीसगढ़िया मन ला नौकरी न दे के परदेसिया मन ला बोजे के जो बूता ये प्लांट बनावत जात हे, तो हम शासन प्रशासन अउ बालको प्लांट के जो अधिकारी होही, ओला हमन निवेदन करत हन, अउ साथ म एकरा सख्त आदेश अउ चेतावनी देवत हन कि छत्तीसगढ़िया मन ला जल्द से जल्द रोजगार मुहैया करावय, अउ जो परदेसिया मन ला बुला-बुला के बोजे के बूता बनावत हे, छत्तीसगढ़िया मन ला बेरोजगार करे के जो बूता बनावत हे, ओला जल्द से जल्द इहाँ ले ओमन के प्रदेश विदाई करे, अउ छत्तीसगढ़िया मन ला ओमन के योग्यता के अनुसार, ओमन के पढ़ाई के अनुसार उचित रोजगार ओमन ला प्रदान करे। हमन देखथन कि बालको झुनझुना के तौर पर सालाना बीएससी मन के भर्ती निकालथे, लेकिन ओहू म परदेसिया मन ला विशेष तवज्जो दे के भर्ती लिया जाथे, अउ छत्तीसगढ़िया जो युवा बेरोजगार हे, ओमन ला ओमा भर्ती नहीं लिया जाए। तो ये जो बालको के जो नीति चलत हे परदेसियावाद, ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना बिल्कुल बर्दाश्त नहीं करे, और शासन प्रशासन और बालको के जो आला अधिकारी हे, जो बालको प्लांट के, ओला हमन निर्देश देवत हन कि जल्द से जल्द छत्तीसगढ़िया मन ला भर्ती लेवय और छत्तीसगढ़िया युवा बेरोजगार मन ला ओमन के उचित न्याय देवय, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओमन के डंका बजाही और ओमन के बुता बनाए के धुर्रा छड़ाए के काम करही। जय जोहार संगवारी। फोटो ले लेवे।